तो जय जोहार संगवारी हो, मैं आ गे रहेंव पाटन, अउ पाटन में हमन आ गे रहेन संगवारी हो रजा कलेक्शन, जे हवय दिनेश चंद भंवर लाल सोनार दुकान के बाजू में संगवारी हो। ए मिल जही, अउ इहाँ मिलही एक नंबर क्वालिटी के सेंट घलो मिल सकथे संगवारी हो। इहाँ संगवारी हो एकदम रंग बिरंग के कपड़ा, क्वालिटी वाले कपड़ा मिलही। अउ कैसे लगत बताओ कमेंट में संगवारी। अउ ये हरे संगवारी हो अभी के नया नया कपड़ा, जे ह एकदम ट्रेंडिंग चलत हे संगवारी हो, एकदम अच्छा अच्छा क्वालिटी के रंग बिरंग के कपड़ा मिलही रजा कलेक्शन में आप मन ला संगवारी हो। अउ इहाँ के कपड़ा कैसे लगिस बताओ कमेंट में एक बार। अउ ये हरे एकदम नया नया क्वालिटी अउ रंग बिरंग के कपड़ा, अउ एकदम अभी चलत हे संगवारी हो खास। अउ हमर एक कपड़ा संगवारी हो कलेक्शन मिलही आप मन ला रजा दुकान में, अउ एकदम ट्रेंडिंग मिलही कपड़ा ह। ओकर बाद मैं पहिन के देखथों संगवारी हो, आखिरकार कैसे लगत हूँ बताओ कमेंट में। अउ देखात हूँ आप मन ला एक कपड़ा, ये हरे संगवारी व्हाइट कपड़ा, ये हरे चेक कपड़ा, ये हरे संगवारी व्हाइट लाइनिंग कपड़ा, कैसे लगत हे बताओ कमेंट में। अउ इहाँ मिलही चश्मा रंग बिरंग के संगवारी हो, इहाँ मिलही इत्र घलो मिलही अउ सेंट घलो मिलही एक नंबर के संगवारी हो। अउ इहाँ हर सामान उपलब्ध हे, A से Z तक सामान पूरा। वीडियो ला लाइक सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। धन्यवाद।